गे। अउ द्वापर लगिस त 10,000 में एक सून कम कर दिन, 1000 बरस। कन्हैया के राज में आदमी के उम्र 1000 बरस रहिस हे। कइसे? अब 15 फीट हो गे ओ आदमी के ऊंचाई हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। महाभारत हो गे, हे नी, दुनिया नाश होत हे, तब भगवान कथे, "जादा नी जियान।" कइसे? वो तो मर्डर करत भैया, भाई भाई मारत हे, तेकर ले एक सून ल अउ कम करो, 100 बरस। कइसे? 100 बरस, 15 फीट के रहिस तेहा 7 फीट हो गे, अउ अब तो अउ नान नान होत हे। हाँ, हे नी? अउ कलयुग के अंतिम के आत ले चरोटा के तरी म बजार लगही कहे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ना गा, ओकर दाई ददा मन बने हे त टूरा नानचन हो जात हे नी? अउ ओकर टूरा अउ कतका जन होही, भई गे, ठिकाना नहीं। कइसे? अउ चरोटा के तरी म बजार होही, मतलब समझ जा, कुकुर पिला हे, समझ ओला। कुकुर लुका जथे नी, भतकम, तइसने बात तो हे। उमर घटत आत हे, त आत हे, आदमी के हर चीज ह घटत आत हे। सतयुग में धर्मात्मा मन कतका रहिन, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के शरण में चल दिस, त समझ जो ओकर सकल पाप ह धुल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आजकल गंगा जरूर नहाथन, लेकिन गंगा नहा के आदमी अब साफ पाक होथे? हरिद्वार जाके आथे, नहा के आथे, अउ सनाथ। कइसे? बइला ल खात हस, कुकरी खात हस, हे नी, सुरा बोकरा ल खात हस, अजरहा, त गंगा नहाए से का होही? तोर ठेका ले का गंगा धोए के? आजकल अइसने हो गे वा, हरिद्वार चल देन भैया, पाप ह समाप्त हो जाही। मैं त हर साल गा जाथों गा हरिद्वार, हर साल वहाँ तीर्थ यात्रा जात हों, अउ देखबे चाल में कीरा परत हे। त गंगा तो ठेका नी ले पाप ला धोए के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? गंगा में स्नान करके तेकर ले मत जा, ते तरिया म नहा, तोरे गांव म नहा ददा। वो गंगा ला बदनाम करे बर झन जाते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो आचरण ला बनाना पड़ही, अउ आचरण बिगड़ गे, हे नी, त समझ जा कलयुग के माया जाल में झपा गे। अउ आचरण ह जेकर भगवान के शरण में आके बन गे ना, समझ जा वो सतयुग के जीवन जी गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले मना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले मना। अरे माटी के का, गाय लागही का? कई झन के चलथे ते नहीं चले। सबो झन तो खाए हो, नहीं खाए हो? छट्ठी भात, सब ला ताली बजाना है। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नना। जब जनम धरबे कोलिहा के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे जी। जब जनम धरबे कोलिहा के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। अगहन पुस में जाड़ ठनकही, अगहन पुस में जाड़ ठनकही, हुआ हुआ नरियाबे रे, माटी के काया, हरि के भजन गुण गाना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुण गा ले न जी। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुण गा ले नना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुण गा ले नना। जब जनम धरबे बेंगवा के, कइसे? बेंगवा समझत हो नी? बेंगवा वो, अरे मेचका, छत्तीसगढ़ी म ओला बेंगवा कथे। ता जब जनम धरबे बेंगवा के, डबरा खचका में आबे जी, डबरा खचका में आबे। जब जनम धरबे बेंगवा के, डबरा खचका में आबे जी, डबरा खचका में आबे। सावन भादो में पानी बरसही, सावन भादो में पानी बरसही। कइसे? अच्छा झड़ी करही नी, बादर चमकही, ती दिन वो बेंगवा मन गिरथे पिंवरा पिंवरा। ता गा, ए, ए, कहत रथे। है नी, है पानी बरसही या बेंगवा चिल्लात। ता सावन भादो में पानी बरसही, सावन भादो में पानी बरसही, टोरो टोरो नरियाबे रे, माटी के काया, हरि के भजन गुण गान। अरे माटी के काया, भजन गुन गा ले ना गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में अजीत यादव, हाँ, भगवान के चरण कमल में 51 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। अब बोहनी होत हे वो। हाँ, 51 रुपया ल खाता खुले। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना। दान के देवैया भैया, जय होवे ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवे ना। ओ, जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना। दान के देवैया भैया, जय होवे ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना। दान के देवैया भैया, जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भगवान कन्हैया द्वारकापुरी में निवास करे हे। अब पांचों पांडव परम भगत हे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परम भगत पांचों पांडव। कुंती मैया हा कन्हैया के ओकर बुआ हे, बुआ, फूफू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कुंती याद करिस ना, तब कन्हैया के आसन डोले लग गे। बगल में बइठे रुक्मणी माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रुक्मणी कथे, प्रभु, काबर आसन ल डोलात हस? कथे, मैं नी डोलावों त कइसे? फूफू दीदी याद करत हे, अउ याद करथे जीव ह नी, तब मोर तक पहुंचथे आवाज। हाँ, आत्मा के पुकार ल परमात्मा सुनथे, यादे नी करही जीव हा, तब दया थोरे करही भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जहू महाराज? कथे, हव, जाय ल तो लागही। भक्तिन मन याद करथे, भगत मन याद करथे, त परमात्मा ल जाना पड़थे, दया करथे। हव, आज भी ते याद करके देख, तोर कर भगवान के, हाँ, आशीर्वाद नी पहुंचही तब कबे। तब हमन मंदिर देवाला, कथा भागवत, ये चीज में सब रुचि बने हुए, कोई फायदा नी रहतिस नहीं, त छट्ठी में, बर बिहाव में अउ मरनी हरनी में कथा नी होतिस, तीर्थ यात्रा जातिस नी आदमी। हाँ, अदृश्य रूप में भगवान कलयुग में विद्यमान हे, हे नी? मंदिर में जाबे, हाँ, माथा टेकबे, मन के शांति हो जाथे, मन ह थिर हो जाय, ओकरे नाम मंदिर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कई प्रकार के भगत हे, हाँ, दुनिया में कई झन जाथे त इहा भगवान के मंदिर हे, वो मंदिर ल समझ गे हो। कइसे? कई झन कथे, हे नी, इहाँ भगवान कभी-कभी आथे, हे नी? हाँ, एक झन उत्तम ग्रेड के भगत रथे, ते कथे, "इच भगवान हे, अउ कहाँ भगवान ल पाबो, इही भगवान हे ददा।" ये भाव से, अउ जे पूजा करथे नहीं, उत्तम पुजारी उही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन भेद करत हन, अब भेद करत हन, एकरे सेती महत्व नी मिल पाय। कइसे? 24 घंटा ते वहाँ विश्वनाथ उज्जैन शहर जाय सकबे? ऊंचे रबे का? नी रह सकत। एकर सेती भगवान दया कर दे हरे। हाँ, सूक्ष्म रूप में मैं सब जगह विराजमान हूँ बेटा। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। सबसे कर लो प्रेम जगत में, कोई नहीं पराया है। मुझ में राम, तुझ में राम, सब में राम समाया है। हर जीव म राम के निवास हे। ते ह अपन आत्मा ल, अंतरात्मा ला समझ जा, भगवान के भक्ति ला धारण कर, मैं तोरे कर प्रगट हो जाऊं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली के साधु संत मन वहाँ डोंगरी मन में रहय, जंगल मन। कइसे? कृष्ण कथा देखे हो, राम कथा सुनत हो, हे नी? कृष्ण लीला, हाँ, सुनत हो कथा म, भागवत कथा म सुनत हो, वेद पुराण में सुनत हो, त साधु मन भगवान कर गिन, तुन भगवान ह साधु मन कर गिन। सबरी कर भगवान गिस नी, केवट कर भगवान गिस नी, कइसे? सुंदर भगवान कन्हैया द्वारकापुरी ले हस्तिनापुरी आय बर चले लग गे। तग भगवान रथ में सवार हे। रुक्मणी माता कथे, "जल्दी आ जाओ प्रभु।" कन्हैया कथे, "फिकर मत कर, बुआ ल, हाँ, के दर्शन करके वापस आहूं मैं जल्दी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे द्वारकापुरी से, द्वारकापुरी से आवा ना लागे भैया। आवा ना लागे भैया। कृष्ण कन्हैया, कृष्ण कन्हैया, बलदाऊ जी के भैया। बलदाऊ जी के भैया। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे, जिंदगी के लिए प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए बस एक भजन चाहिए, आत्मा के लिए बस एक भजन चाहिए, आत्मा के लिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया आथे, कुंती माता समझ गे, प्रभु मोर आवत हे, देख, सच्चा भगत हे, है नी, वो समझ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आरती वंदना सजा हे, ओतकी जुवार पांचों पांडव मन आ गे। पांचों पांडव कथे, माँ, काबर आरती बनात हस? कथे, कन्हैया आवत हे बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ते कइसे जाने वो? कथे, भगत ला भगवान जनवा देथे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सच्चा प्रेम हे त बिल्कुल आभास हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सच्चा प्रेम हे नहीं त आभास होथे, बांह फड़कही नहीं त आंख फड़कही। हाँ, कई प्रकार के संकेत मिल जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कन्हैया जइसे दुवार में अइसे कुंती माता आरती वंदना लेके निकले लग गे। हाँ, द्रौपदी निकल गे, पांचों पांडव, अउ देखिन ते सही म कन्हैया आथे। माँ, ते कइसे जान डारे? कथे, बेटा, मैं बलाय रहेंव तब आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आरती वंदना करिन सुंदर, कन्हैया के पांव परे लग गे। तब बुआ पांव परथे धुन भतीजा पांव परथे वो? मुड़ी ला डोलाव पथरा हो। कइसे? भतीजा पांव परही धुन बुआ हा कथे? भतीजा पांव परना चाहिए। कन्हैया पांव परे ल धरत रहय, कुंती कथे, हाँ, कन्हैया, मैं प्रणाम करहूं तोर। कइसे गोठियाथस बुआ? हाँ, ते महतारी बरोबर हस। नहीं, ये वाला रिश्ता ल नी मानों मैं। काबर? भक्त अउ भगवान के रिश्ता सबले ऊपर हे। अभी मैं तोर घर जनम धरे हों, तब ते तोर कुल में आए हों, एकर सेती मोला बुआ कहाथस। कइसे? हाँ, यादव कुल में जनम ले ले, तब ते मोर भतीजा बन गे। अई मर जाहूं, त तोर फूफू थोरे रहूं भाई। तब भक्त अउ भगवान के रिश्ता, जनम जनम रिश्ता ल मानहूं मैं। मैं तोर भक्तिन हों, अउ ते मोर परमात्मा अस प्रभु, कहिके चरण में गिर गे। पांचों पांडव मन चरण धोथे, द्रौपदी चरण धोइन, कन्हैया ल गृह प्रवेश करवाइन, बइठारिन। अब बइठारे हे तब काबर बलाए हे बुआ? कथे, कन्हैया, बड़े बड़े दुख के हमर निवारण कर दे, ते हवस त हमर बेटा मन में आंच नी आथे, तोरे कृपा हे प्रभु। अब दर्शन करे के आस होइस तब बलाए हों। हाँ, द्रौपदी ल कथे, द्रौपदी, जा चाय बनाबे जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया पहुंचे हे, वो तो मेवा मिष्ठान पूरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ह प्रेम के भूखे हे, है नी, वो भोजन कतको दे देबे बेकार हे। दुर्योधन घलोक बलाइस ओला, शांति दूत बन के गिस तब मेवा मिष्ठान बनाव रे, एकर ददा जनम नी खाए तइसे खवाव कहाथे। कई झन उसने सगा आ जथे काकरो घर मेहमान, ये नी खाए तइसने खवाव। ये दे दे, एला खाना हे, इतना टेस्टी हे कथे। उसने बोलथे नहीं, तेला अहंकार हे, समझ जा। बोले बोले के तरीका हे रे भइया, ओकर इच्छा होही त खाही वो। है नी, का होही, भगवान सब ल तोला अमीर बना दिस, ते कोनो ल गरीब बना दे। है नी, त ओला लिल्लज मत कर ते, राख दे। ए ले भइया, हाँ, पा, ओकर इच्छा होही पाही, त कई झन अइसे धर रथे, ले न खा ना, वाह, इतना टेस्टी हे ते। मैं हमेशा ये मेहमान बर लानथों, या। हाँ, तिहीच ह खवाथस, अउ तहन दूसरा नी खवाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कन्हैया ल उसने कहि दिस दुर्योधन। कइसे? हाँ, एकर ददा जनम नी खाए हे, तइसे खवाव रे। ये शांति दूत बन के आहे का? मन में क्रोध हे ना? ये पांचों पांडव मन का खवाही एला? कइसे? हमर घर आज खवाव, अइसे मेवा मिष्ठान बनाव। कन्हैया कथे, दुर्योधन, मोला भूखे नइ हे भइया, अब भूख नइ हे तब काला खाहूं मैं? तब सबरी के बेर सुदामा के दांव, तू रुचि मुचि भोग लगाए प्रभु। सबरी के बेर सुदामा के दांव, तू रुचि मुचि भोग लगाए प्रभु। सबरी के बेर सुदामा के दांव, तू रुचि मुचि भोग लगाए प्रभु। सबरी के बेर सुदामा के दांव, तू रुचि मुचि भोग लगाए प्रभु। दुर्योधन के मेवा त्यागे। दुर्योधन के मेवा त्यागे। साग विदुर घर खाए हो राम। साग विदुर घर खाए हो राम। सबरी के बेर सुदामा के दांव, तू रुचि मुचि भोग लगाए प्रभु। सबरी के बेर सोच मुच।